बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रुयन जाबरन फ़ातिमतु ज़हरा सलाम बिन्त रसूलुल्लाह क़ाल समिअतु फ़ातिमा क़ाल दख़ल अबी रसूलुल्लाह फ़िल बैज़िल अय्याम फ़क़ाल अस्सलामु अलैका या फ़ातिमतु फ़क़ुल्तु अलैका अस्सलाम क़ाल इन्नी अजिदु फ़ी बदनी ज़ुफ़्फ़न फ़क़ुल्तु लहू उज़िका बिल्लाहि अबताहु मिन ज़ुफ़्फ़ फ़क़ुल्तु लहू उज़िका बिल्लाहि अबताहु मिन ज़ुफ़्फ़ फ़क़ाल या फ़ातिमतु इतीनी बिल्किसाइल यमानी फ़ग़त्तैनी बिही फ़अतैतु बिल्किसाइल यमानी फ़ग़त्तैतु बिही वसिरतु अंज़ुरु इलैहि वइज़ा वजहु यतलअल्लअ कअन्नहुल बदरु फ़ी लैलतिल तमामिही व कमालिही। फ़मा कानत इल्ला साअतन वइज़ा बिवलदिल हसन क़द अक़बल वक़ाल अस्सलामु अलैका या उम्मा फ़क़ुल्तु व अलैका अस्सलाम या क़ुर्रता ऐनी व समराति फ़वादी फ़क़ाल या उम्मह इन्नी अशम्मु इंदका राहियतन तय्यबतन कहन्न राहियति जद्दी रसूलिल्लाह फ़क़ुल्तु नअम इन्न जद्दका तहतल किसाए फ़अक़बल हसन नहवल किसा वक़ाल अस्सलामु अलैका या जद्दहु या रसूलल्लाह अताज़न अन अदख़ुल मअका तहतल किसाए। फ़क़ाल वअलैका अस्सलामु या वलदी व या साहिब हौज़ी क़द अज़िनतु लका फ़दख़ल मअहुमा तहतल किसाए फ़मा कानत इल्ला साअतन वइज़ा बिवलदिल हुसैन क़द अक़बल वक़ाल अस्सलामु अलैका या उम्मा फ़क़ुल्तु व अलैका अस्सलाम या वलदी व या क़ुर्रता ऐनी व समराति फ़वादी फ़क़ाल ली उम्महु इन्नी अशम्मु इंदका राहियतन तय्यबतन कहन्न राहियति जद्दी रसूलिल्लाह फ़क़ुल्तु नअम इन्न जद्दका वख़ाख़ तहतल किसा फ़दनल हुसैन नहवल किसाए वक़ाल अस्सलामु अलैका या जद्दहु वस्सलामु अलैका मन इख्तार अल्लाहु व ताज़न अन अकून मअकुमा तहतल किसाए। फ़क़ाल वअलैका अस्सलामु या वलदी व या शाफ़ी उम्मती क़द अज़िनतु लका फ़दख़ल मअहुमा तहतल किसाए फ़क़ाल इंद ज़ालिका अबुल हसन अली इब्न अबी तालिब वक़ाल अस्सलामु अलैका या बिन्त रसूलिल्लाह फ़क़ुल्तु व अलैका अस्सलामु या अबुल हसन व या अमीरल मोमिनीन फ़क़ाल या फ़ातिमतु इन्नी अशम्मु इंदका राहियतन तय्यबतन कहन्न राहियति अख़ी इब्न अम्मी रसूलिल्लाह फ़क़ुल्तु नअम हा हुवा मवलदिका तहतल किसा फ़अक़बल अली नहवल किसाए वक़ाल अस्सलामु अलैका या रसूलल्लाह अताज़न अन अदख़ुल मअकुम तहतल किसाए क़ाल लहू व अलैका अस्सलामु या अख़ी व या वसी व ख़लीफ़ती व साहिब लिवाई क़द अज़िनतु लका फ़दख़ल अली तहतल किसाए। सल्लि अला सुम्मा अतैतु नहवल किसाए वक़ुल्तु अस्सलामु अलैका या बताहु या रसूलल्लाह अताज़न अन अकून मअकुम तहतल किसाए क़ाल वअलैका अस्सलामु या बिन्ते व या वज़ती क़द अज़िनतु लका फ़दख़लतु तहतल किसाए फ़लम्मा इक्तमल्न जमीअन तहतल किसा ख़ज़ा बि रसूलुल्लाह बितरफ़िल किसाए व उम्मी बियदिल युमना इला समाए वक़ाल अल्लाहुम्मा इन्नी हाउला अलल बैति व ख़ास्सती व हम्मती लहमुहुम लहमी व दमुहुम दमी युलिमूनी मा युलिमुहुम व यहज़ुनूनी मा यहज़ुनुहुम अना हर्बुल लिमन हरबहुम व सिल्लमुल लिमन सलमहुम व अदू लिमन अद्दहुम व मुहिब्बुल लिमन हब्बहुम इन्नहुम मिन्नी व अना मिन्हुम फज़ल सलवातिका व बरकातिका व रहमतिका व गुफ़रानिका व रिज़वानिका अलैहिम व अलैहिम अन्कुम अर्रिस्सा व ताहिरुहुम तत्हीरा। अल्लाहुम्मा सल्लि अला फ़क़ाल अल्लाहु अज़्ज़ व जल्ल या मलाइकती या सुकान समवाती इन्नी मा ख़लक़्तु समअन मबनियतन वला अर्ज़न मदियतन वला क़मरन मुनीरन वला शमसन मुज़ियतन वला फ़ल्कन यदूर वला बहरन यजरी वला फ़ुल्कन यसरी इल्ला फ़ी मुहब्बती हाउलाल ख़म्सति लज़ीना तहतल किसाए
फ़क़ाल अमीनु जिब्राइल या रब्बी व मन तहतल किसाए फ़क़ाल अज़्वजल्लहु अहलुल बैति नबुवाती व महदिन रिसालती हुम फ़ातिमतु व अबूहा व बालुहा व बनूहा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। फ़क़ाल जिब्राइल या रब्बी अताज़ुन्नि अब्दल अर्ज़ लियकून मअहुम सादिसन फ़क़ाल अल्लाहु क़द अज़िनतु लक फ़अबतल अमीनु जिब्राइल व क़ाल अस्सलामु अलैका या रसूलल्लाह अलियुन अलैयुक अस्सलाम व लक व ख़ुस्सक बित्तहय्यति वल इकराम व यक़ूलु लक व इज़्ज़ति व जलाली इन्नी मा ख़लक़्तु समाअ मबनियतन वला अर्ज़न हदीयतन वला क़मरन मुनीरन वला शमसन मुज़ियतन वला फ़ल्क़न यदूरु वला बहरन यजरी वला फ़ुल्कन यस्री इल्ला लिअज़लिकुम व मुहब्बतिकुम वक़द अज़िना लि अन अदख़ुल मअकुम फ़हल ताज़िनु लि या रसूलल्लाह फ़क़ाल रसूलुल्लाह व अलैका अस्सलाम या अमीन वल्लाहि इन्नहु नअम क़द अज़िनतु लक फ़दख़ल जिब्राइल मअना तहतल किसाए मा सल्लि अला मुहम्मद व आलि फ़क़ाल इब्नुल्लाह क़द अव्वा इलैकुम यक़ूलु इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुम रिज्सअल बैति व युत्ताहिरकुम तत्हीरा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। फ़क़ाल लिन्नबी या रसूलल्लाह यग़्फ़िर लिमजलूसिना हाज़ा तहतल किसाए मिनल फ़ज़्ल इंदल्लाह फ़क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वल्लज़ी बअसनी बिलक्की नबिय्यन वस्तफ़ानी बिरिसालति नज़ीमा ज़ुक़रन ख़बरुना हाज़ा फ़ी महाफ़िल मिनल महाफ़िल अर्ज़ व फ़ी जम्न शियतिना व मुहिब्बिना इल्ला व नज़लत अलैहिम रहमत बिहफ़्फ़त बिहुम मलाइकतु वस्तग़फ़रत लहुम इल्ला यतफ़र्रक़ू फ़क़ाल अज़िन वल्लाहि फ़ुज़ना फ़ाज़ शियतुना व रब्बुल कअबादि फ़क़ाल बि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वल्लज़ी बअसनी बिलक्की नबिय्यन वस्तफ़ानी बिरिसालति नज़ीमा ज़ुक़रना ख़बरुना हाज़ा फ़ीहि महफ़िल मिनल महफ़िल अर्ज़ व फ़ीहि जम्न शियतिना व मुहिब्बिना व फ़ीहि महमूमुन लहु फ़रजल्लहु हम्महु वला मग़मूमुन लहु व कशफ़ल्लहु ग़म्महु वला तालिबुन हाजतिन इल्ला व क़ज़ल्लहु हाजतहु फ़क़ाल लियनज़न वल्लाहि फ़ुज़ना व सुइदना व कज़ालिका शियतुना फ़ाज़ व सुइदु फ़िद्दुनिया वल आख़िरति व रब्बुल कअबा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद या आलि मुहम्मद खुशनुदी इमाम ज़माना बुलंद कर सलावत अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि। इसकी ज़रूरत है बारे दीगर सलवात अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम क़ुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिरहमतिका अल्लती वसिअत कुल्ल शैइन व बिक़ुव्वतिका अल्लती कहरता बिहा कुल्ल शैइन व ख़ज़अ कुल्ल शैइन व ज़ल्ललहा कुल्ल शैइन वतजअलनी बिकस्मिका राज़ियन क़ानिअन वफ़ी जमीइल अहवाल मुतवाज़िअन। अल्लाहुम्मा वअस्अलुका सुआल मन इश्तदत फ़आक़तहु वअंज़ल बिका इंद अश्शदाइद वहाजतहु वअज़मा फ़ीमा इंदका रग़बतन। अल्लाहुम्मा अज़मा सुल्तानुका वअलानुका वख़फ़ियत मुक़रुका वज़हरा अम्रुका वग़लबा क़हरुका वजरत क़ुदरतुका वला युम्किनुल फ़िरार मिन हुकूमतिका। अल्लाहुम्मा ला अजिदु लिज़ुनूबि गाफ़िरन वला लिक़बाइहि सातिरन वला लिशैइन मिन अमलिल क़बीह बिल हसनि
مبدلا غيرك لا إله إلا أنت سبحانك وبحمدك ظلمت نفسي وتجرت بجعلي وسكنت إلى قديمي ذكرك لي ومنك علي اللهم مولاي كم من قبيح سترته وكم من فاضح من البلاء عقلته وكم من غسار وقيته وكم من مكروه دفعته وكم من سناء جميل لست أهلا له نشرته اللهم عظم بلاي وأفرط بي سوء حالي وكسرت بي آمالي وقعدت بي عغلالي وحبسني عن نفعي بعد آمالي وقد دعتني الدنيا بغرورها ونفسي بخيانتها ومثالي يا سيدي فأسألك بعزتك ألا يحجب عنك دعائي سوء عملي وفعالي ولا تفزحني بخفي ما اطلعت عليه من سري ولا تعاجلني بالعقوبة على ما عملته في خلواتي من سوء فعلي وإساءتي ودوام تفريطي وجهالتي وكثرة الشهوات وغفلتي وكن اللهم بعزتك لي في كل الأحوال رعوفا وعلي في جميع الأمور عطوفا إلهي ومولاي وربي من لي غيرك أسأله كشف ضري والنظر في أمري إلهي ومولاي أجريت علي حكما اتبعت فيه هوى نفسي ولم أحترس فيه من تزيني عدوي فغرني بها أهوى وأسعده على ذلك القضاء فتجاوزت بما جرى علي من ذلك بعد حدودك وخالفت بعد أوامرك فلك الحمد علي في جميع ذلك ولا حجة لي فيما جرى علي في قضاءك وألزمني حكمك وبلاؤك وقد أعطيتك يا إلهي بعد تقصيري وإسرافي على نفسي معتذرا نادما منكسرا مستقيلا مستغفرا منيبا مقرا مذعنا معترفا لا أجد مفرا مما كان مني ولا مفزعا أتوجه إليه في أمري غير قبولك عذري وإدخالك إياي في سعة رحمتك اللهم فاقبل عذري وارحم شدة ضري فقني من شد وساقي يا رب ارحم ضعف بدني ورقة جلدي ودقة عزمي يا من بدأ خلقي وذكري وتربيتي وبري وتعزيتي حبني لابتداء كرمك والصالف بربك بي يا إلهي وسيدي وربي أتراك معذبي بنارك بعد توحيدك وبعد ما انطوى عليه قلبي من معرفتك ولهج به لساني من ذكرك واعتقده ضميري من حبك وبعد صدق اعترافي ودعائي خاضعا لربوبيتك هيهات أنت أكرم من أن تذيع من ربيته أو تبعد من أدنيته أو تشرد من آويته أو تسلم إلى البلاء من كفيته ورحمته وليت شعري يا سيدي وإلهي ومولاي أتسلط النار على وجوه خرت لعظمتك الساجدة وعلى ألسن نطقت بتوحيدك الصادقة وبشكرك مادحة وعلى قلوب ترعفت بإلهيتك محققة وعلى زمائر حوات من العلم بك حتى صارت خاشعة وعلى جوار سعت إلى أوتان تعبدك طائتا
باستغفارك مذعنة ما هكذا الظن بك ولا أخبرنا بفضلك عنك يا قريب يا ربي وأنت تعلم ضعفي عن قليل من بلاء الدنيا وعقوباتها وما يجري فيها من المكاره على أهلها على أن ذلك بلاء مكروه قليل مقصوه يسير بقاؤه قصير مدته فكيف احتمالي لبلاء الآخرة وجليل وقوع المكاره فيها وهو بلاء تطول مدته ويدوم مقامه ولا يخفف عن أهله لأنه لا يكون إلا عن غضبك وانتقامك وسخطك وهذا ما لا تقوم له السماوات والأرض يا سيدي فكيف لي وأنا عبدك الضعيف الذليل الحقير المسكين المستقيم يا إلهي وربي وسيدي ومولاي لعي الأمور إليك أشكو ولما منها أزج وأبكي لعليم العذاب وشدته أم لطول البلاء ومدته فلئن سيرتني في العقوبات مع أعدائك وجمعت بيني وبين أهل بلائك وفرقت بيني وبين أحبائك وأولياءك فحبني يا إلهي وسيدي ومولاي وربي صبرت على عذابك فكيف أصبر على فراقك وحبني صبرت على هر نارك فكيف أصبر عن النظر إلى كراماتك أم كيف أسكن في النار ورجاء عفوك فبعزتك يا سيدي ومولاي أقسم صادقا لئن تركتني ناطقا لا أزجن إليك بين أهلها زجيج الآمنين ولا أصرخن إليك صراخ المستصرخين ولا أبقين عليك بكاء الفاقدين ولا أنادينك عين كنت يا ولي المؤمنين غاية أعمال العارفين يا غياث المستعيسين يا حبيب قلوب الصادقين ويا إله العالمين أفتراك سبحانك يا إلهي وبحمدك تسمع فيها صوت عبد مسلم سجن فيها بمخالفته وذاق طعم عذابها بمعصيته وحبس بين أطباقها بجرمه وجريرته وهو يزج إليك زجيجا مؤمل لرحمتك ويناديك بلسان أهل توحيدك ويتوسل إليك بربوبيتك يا مولاي فكيف يبقى في العذاب وهو يرجو ما سلف من حلمك ورأفتك ورحمتك عن كيف تؤلمه النار وهو يعمل فضلك ورحمتك عن كيف يحرقه لهيبها وأنت تسمع صوته وترى مكانه عن كيف يشتمل عليه زفيرها وأنت تعلم ضعفه عن كيف يتقلقل بين أطباقها وأنت تعلم صدقه عن كيف تزجره زبانيتها وهو يناديك يا ربه عن كيف يرجو فضلك في عتقه منها فتتركه فيها هيهات ما ذلك الظن بك ولا المعروف من فضلك ولا مشبه لما عملت به الموحدين من برك وإحسانك فباليقين أقطع لولا ما حكمت به من تعذيب جاهديك وقضيت به من إخلاد معانديك لجعلت النار كلها بردا وسلاما وما كان لأحد فيها مقرا ولا مقاما لكنك تقدست أسماؤك أقسمت
أن تملها من الكافرين من الجنة والناس أجمعين، وأن تخلد فيها المعاندين، وأن تجلى ثناؤك. قلت مبتدع وتطولت بالأنعام متكرما. أفمن كان مؤمنا كمن كان فاسقا لا يستوون إلهي وسيدي، فأسألك بالقدرة التي قدرتها بالقضية التي حتمتها وحكمتها وغلبت من عليهم أجريتها، أن تهب لي في هذه الليلة وفي هذه الساعة كل جرم أجرمته وكل ذنب أذنبته وكل قبيح أسررته وكل جهل عملته قتمته أو أعلنته أخفيته أو أظهرته، وكل سيئة أمرت بإثباتها الكرام القاتبين الذين وكلتهم بحفظ ما يكون مني، وجعلتهم شهودا علي مع جواره، وكنت أنت الرقيب علي من ورائهم والشاهد لما خفي عنهم، وبرحمتك أخفيتهم وبفضلك سترته، وأن توفر حظي من كل خير أنزلته أو إحسان فزلته أو بر نشرته أو رزق بسطته أو ذنب تغفره أو خطأ تستره، يا ربي يا ربي يا رب يا ربي، सब मिलके या रब्बी या रब या रब्बी या रब्बी या रब या इलाही व सय्यदी व मौलाया व मालिकी रखिया मन बियदी नासियती, या अलीमन बेज़ुर्री व मस्कनती, या हबीरन बेफ़क़री व फ़ाक़ती, या रब्बी या रब्बी या रब या रब्बी या रब्बी या रब या रब्बी या रब्बी या रब। अस्अलुका बिहक़्क़िका व क़ुद्सिका व आज़मी सिफ़ातिका व अस्माइका अन तजअला औक़ाति फ़िल लैलि वन्नहार बिज़िक्रिका मअमूरतन व बिख़िदमतिका मौसूलतन व आमाली इंदका मक़बूलतन हत्ता तकूनु आमाली व औरादनी कुल्लहा विरदन वाहिदन व हाली फ़ी ख़िदमतिका सरमदन, या सय्यदी या मन अलैहि मुअव्वली या मन इलैहि शक़ौतु अहवाली, या रब्बी या रब्बी या रब या रब्बी या रब्बी या रब या रब्बी या रब्बी या रब। क़व्वि अला ख़िदमतिका जवारिही वजदुर अलल अज़ीमति जवानिही वहब्लिल जिद्द फ़ी ख़शियतिका वद्दवामी फ़िल इत्तिसाल बिख़िदमतिक हत्ता अस्रहा इलैक फ़ी मयादीन अस्साबिक़ीन व अस्रि इलैक फ़िल मुबादिरीन व अश्ताक़ इला क़ुर्बिक फ़िल मुश्ताक़ीन व अदनु व मिनका ज़ुनू वल मुख़लिसीन व आख़ाफ़का मुख़ाफ़तल मुक़िनीन व अज्तमिअ फ़ी जवारिक मअल मुअमिनीन। अल्लाहुम्मा व मन आरादनी बिसूइन फ़आरिदहु वमन कादनी फ़क़िदहु वजअलनी मिन अहसनि अबीदिका नसीबन इंदका व अक़रबिहिम मंज़िलतन मिनका व आख़िज़हिम ज़ुल्फ़तन लदैका फ़इन्नहु ला युनालु ज़ालिका इल्ला बिफ़ज़लिका व जुद्दी बिजूदिका वअतिफ़ अलैया बिमजदिका वहफ़ज़नी बिरहमतिका वजअल लिसानी बिज़िक्रिका
लहजा व क़ल्बी बिहुब्बिका मुतय्यिमा व मुन्ना अलैया बिहुस्न इजाबतिका व आक़िलनी असदी वग़फ़िर ज़ल्लती फ़इन्नका क़ज़ैत अला इबादिका बिइबादतिका व अमरतहुम बिदुआइका व ज़मिनत लहुमुल इजाबता फ़इलैका या रब्बी नसब्तु वजही व इलैका या रब्बी मददतु यदी फ़बिइज़्ज़तिका अस्तजिब ली दुआई व बल्लिग़नी मुनाय वला तक़्ता मिन फ़ज़लिका रजाई वक़्फ़िनी शर्रल जिन्न वल इंस मिन अदाई या सरीअर रिज़ा इग़फ़िर लिमन ला यमलिकु इल्ला दुआई फ़इन्नका फ़ुआलुन लिमा तशाअ या मन इस्मुहु दवाअ व ज़िक्रुहु शिफ़ाअ व ताअतुहु ग़िनान इरहम मर्रासु मालिहिर रजा व सिलाहुहुल बुका या साबिग़न निआम या दाफ़िअन निकाम या नूरल मुस्तहिशीन फ़िज़्ज़ुलम या आलिमन ला युअल्लमु सल्लि अला मुहम्मदिन व आलिहि मुहम्मदिन वफ़अल बिमा अंत अहलुहु व सल्लल्लाहु अला रसूलिहि वल अइम्मतिल मयामीन मिन आलिहि व सल्लिम तस्लीमन कसीरा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद। परवरदिगार मालिक यौमिद्दीन, हम तुझसे दुआ करते हैं कि तू हमारी तमाम तर मुनाजात को, हमारी तमाम तर दुआओं को कबूल फरमा। तमाम तर हाज़रीन की दिली, दुनियावी और उख़रवी जायज़ हाजात को कबूल फरमा। हम सब को दीन मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कारबन रहने की तौफ़ीक अता फरमा और इमाम ज़माना अलैहिस्सलातु वस्सलाम को हमसे राज़ी व खुशनूद फरमा और हमारी कलील तरीन इबादतों की कोशिशों को अपनी बारगाह में कबूल फरमा। जल्द अज जल्द इमाम ज़माना अलैहिस्सलातु वस्सलाम का ज़हूर फरमा और हमें उनके आवान व अंसार में शामिल होने की तौफ़ीक अता फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना अन्ता अस्समीउल अलीम व रहमतिका या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद।